नमस्कार साथियो, पेज मेरी मित्र मंडली दी क्हानी श्रृंखला च तुं'दा स्वागत। अज्ज ऐ शनिवार ते अस हाजर आं इक नमें क्हानीकार कन्नै। साढ़े अज्जै दे क्हानीकार न मशहूर लेखक, शायर ते कवि सुरजीत होश बड़सली जी। ते आओ सुनचै उं'दे कोला उं'दी लिखी दी इक डोगरी क्हानी जेह्दा सरलेख ऐ बुड्ढा गरड़। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ बुड्ढा गरड़। अजें 5-7 दिन पैह्लें गै सारा घर फंडाया हा। एह् गरड़ उस्सै दिनै दे बेदखल होए दे लभदे न ते हून इस कमरे च, जित्थें अ'ऊं घट्ट औन्ना जन्ना, अपना सेफ ठकाना तुप्पी चुके दे न। रिटायरमेंट परैंत हून इ'यै पिट्टो कुट्टे करने पौने, ऐसी तैसी सालें दी। खु'ल्ल कराने लेई गुप्ता साहब ने बुरशे आह्ला टम्मन आह्नेआ, पर खु'ल्ल कराने शा पैह्लें उं'दी नजर गरड़ें दी लीला उप्पर पेई ते ओह् दिक्खन लगी पे। निक्के निक्के द'ऊं त्रै गरड़ जालै शा बाह्र अपना शकार तुप्पा दे हे। इक ने कुसै जीबै गी पकड़ी लेदा हा। ओह् जीब छड़फी जा दा हा, पर निक्के गरड़े दी पकड़ बड़ी मजबूत ही। दूए गरड़ बी पूरी मुस्तैदी कन्नै अपना शकार तुप्पा दे हे ते तां तुआं घुम्मा दे हे। गरड़ जालै दे अंदर इक बुड्ढा गरड़ बी हा। ओह् अपने थाह्रै पर सुस्त बैठे दा, जालै दी हर तंदू पर अपनी सुस्त नजर फेरी जा दा हा, जि'यां ओह्दे कोल कुसै जीबै दे फसने दा इंतजार कीते बगैर होर कोई चारा निं होऐ। नौकरी दे आखरी 5 साल बड़े मुश्कल हे। इस दरान लाड़ी चलदी बनी, बच्चे बदेसें उठी गे ते एह् आह्ले मकानै दा कम्म बी उ'नेंगी आपूं गै पूरा करना पेआ। नौकर, चाकर, पैसा, एह् सब किश जीने लेई काफी नेईं होंदा। दिन चलो जैसे तैसे बीती जंदा ऐ, पर रात? सोचदे सोचदे गुप्ता साहब आखो अपने शा गै शरमाई गे। इस उमरी रात औखी गुजरने दा मतलब ओह् नेईं होना चाहिदा जेह्ड़ा उं'दे मनै ने मसूस कीता हा। "अंकल जी, चाय रख दी है।" गुप्ता साहब ने बुरशे आह्ला टम्मन बापस स्टोरै च रक्खेआ ते अपने कमरे च जाइयै चाह् पीन लगी पे। चाह् पीयै मनै च आया जे चलो वाक लेई निकलने आं। ट्रैक सूट पाया, बूट कस्से, शीशे च अपनी शकल दिक्खन लगे। बस सिरै पर चटाई दी मलावट नेईं होऐ तां कु'न आखी सकदा जे में 60 टप्पी लेदे न। कदें हर सवेरे शामीं वाक ते थोह्ड़ी बहुत कसरत रक्खां तां। सोचदे सोचदे ओह् इक बारी फ्ही भलखोई जन गे। थोह्ड़ा जेहा मुस्काइयै वाक लेई निकली पे। दुनिया कुत्थें दी कुत्थें पुज्जी गेदी ही। शिड़का चलने आह्ले किन्ने गै नौजवान मिगी सेही गै नेईं। में थोह्ड़ा पैह्लें रिटायरमेंट लेई लैनी चाहिदी ही। कम से कम then दुनिया दा किश पता ते होंदा। वैसे बी इन्ने पैसे हून मिगी लाने कित्त न? 1000 गोपाल गी, 3000 कम्मै आह्ली गी, 5000 रुट्टी बनाने आह्ले गी ते कोई 10,000 होर खर्चा लाई लैओ। मतलब मेरी पिंशन दा त्रीया हिस्सा बी लोड़ नेईं। मतलब मेरी पिंशन दे त्रीये हिस्से दी बी लोड़ नेईं। बाकी बैंक च पेदे पैसे, पैसे कनेह्, जेह्ड़े कम्म नेईं आई सके, ओह् ते निरे काकल न। "नमस्ते गुप्ता साहब, पन्छानेआ जां नेईं?" गुप्ता साहब इकदम अपनी सोचें चा बाह्र आए ते उ'नें दिक्खेआ जे शिड़का दे दूए पासै जौले हत्थ करियै मिल्खी खड़ोते दा ऐ। ओह्दे कन्नै इक 17-18 ब'रें दी कुड़ी ऐ। "मिल्खी, पन्छानना की निं जरा? तेरी कीती दी सेवा भुल्ली सकना?" "शर्मिंदा निं करो गुप्ता साहब, तुं'दी लाई दी रोजी रुट्टी खा करना, टब्बर पाला करना।" गुप्ता साहब दा सीना जि'यां चैड़ा होई गेआ। "मिल्खी, इत्थें कुत्थें तूं?" "कुड़ी दाखल कराई ही कालेज म्हीना पैह्लें। पंतें दे घर डेरा लेई दित्ते दा ऐ। हट्टिया जा करदे हे, महां किश चीजां बस्तां लेई दिन्ना।" गुप्ता होरें कुड़ी आह्ले पासै दिक्खेआ। ग्राएं दे बच्चे किन्ने भोले भाले होंदे न ते सच्चे हुस्ना भरोचे दे। "बच्चे बड्डे होई गे मिल्खी तेरे, किन्ना कराया देआ करना उत्थें?" "1500 साहब।" "1500 कराया? ते इन्ना खर्चा होर बी I जंदा होना। डेली वेजर होंदे होई कि'यां पढ़ागा इसी?" "केह् चारा ऐ साहब, पक्के होने दे सुखने हून सुखने गै रेही गे। कम से कम बच्चे पढ़ी जान तां साढ़े आह्ली बिपता नेईं दिक्खङन।" "अ'ऊं पढ़ाई छुड़ाने गी नेईं आखा ना मिल्खी। ओ जरा तूं कोई बखला आदमी ऐ ते तेरे बच्चे होर ते मेरे बच्चे होर। परानी पन्छान ऐ जरा अपनी।" गुप्ता साहब ने मिल्खी दे मौंढे उप्पर हत्थ रक्खियै ओह्दी अक्खें च बेहद अपनेपन कन्नै दिखदे होई आखेआ, "मेरे बच्चे बदेसें उठी गेदे न, नौकर-चाकर सेवा लेई हैन। रोड़ी लेई इक जागत बी रक्खे दा, छेमीं पढ़ा करदा, पर स्कूल छड़ा ओह्दा दाखला गै कराए दा, भेजना नेईं। तेरी कुड़ी थोह्ड़ा उसी पढ़ाई लै, ना कमरे दा कराया, ना कोई होर खर्चा, ना कम्म, ना काज, मेह्नत करियै पढ़ै ते तेरे सुखने पूरे करै।" मिल्खी दियां अक्खीं चमकन लगियां ते मिल्खी दी अक्खीं दी चमक कन्नै गुप्ता साहब दे दिलै दी धड़कन खासी बधी गेदी ही। गुप्ता साहब वाक करियै घर परतोए तां इ'यां गै मन कीता जे चलो गरड़ लीला गै दिक्खी लैचै। उ'नें ओह् आह्ला कमरा खोह्लेआ ते गरड़ जालें दे किश कोल जाइयै ध्रोइयै दिक्खन लगे। निक्के-निक्के गरड़ काले जन शकार तुप्पा दे हे। गरड़ जालै च इक भुरड़ी फसी दी ही ते बुड्ढा गरड़ उसदे बड़ा कच्छ पुज्जी गेदा हा ते उसी दिक्खी नचैंत अवस्था च हा। भुक्खे दा होने दे बावजूद बी कोई काह्ली नेईं ही। हून भुरड़ी कुत्थें जान लगी? शुक्रिया दोस्तो। बुड्ढा गरड़। मी मेद ऐ क्हानी तुसें जरूर पसंद आई होग। साथियो, तुस अपना प्यार बनाई रक्खेओ, अपने सुझाऽ असेंगी जरूर भेजेओ। ते कन्नै गै जेकर तुस क्हानी पढ़ने च जां क्हानी लिखने च दिलचस्पी रखदे ओ ते साढ़े कन्नै संपर्क जरूर करेओ। तुस असेंगी मैसेज राहें जां कमेंट राहें संपर्क करी सकदे ओ। एह्दे कन्नै गै देओ इजाजत। अगले शनिवारें परतियै हाजिर होगे इक नमें क्हानीकार कन्नै, इक नमीं क्हानी लेइयै। धन्नवाद।